अस्सलाम वालेकुम। अच्छा, अॼु असां मॉडल पेपर नंबर 18 खे डिस्कस कंदासीं। हिन खां पहिरियां असांजा मॉडल पेपर 17 थी चुका आहिनि ऐं हर हिक में 100 MCQs हुया। ठीकु आहे, त अॼु असां मॉडल पेपर नंबर 18 खे डिस्कस कयूं था। अच्छा, ॿियो मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हीउ जेको मॉडल पेपर 18 आहे इहो असांजो 2 पार्ट्स में थींदो। ठीकु आहे, छो त मां ऑब्ज़र्व कयो त जेके 100 MCQs हिकिड़े मां वीडियो में जेकॾहिं बयानु थो कयां त उहो वीडियो ॾाढो जेको आहे लेंथी थी थो वञे ऐं 23-24 मिंटनि जो थी थो वञे। सो कोशिशि कंदुसि त मां हिन खे जेको आहे 2 पार्ट में हाणे अॻिते हलाईंदुसि। 50 MCQs हिकिड़े पार्ट में ऐं 50 MCQs ॿिए पार्ट में जेके आहिनि सो उहे डिस्कस कया वेंदा। त हिन जो पार्ट 2 बि थींदो। पार्ट 1 ॾिसो ऐं उन पार्ट 2 जी डिस्क्रिप्शन में जेका आहे मां लिंक ॾेई छॾी आहे, उतां तव्हां उहो पार्ट 2 बि हिन जो ज़रूरु ॾिसंदा। ऐं गॾोगॾु तव्हांखे गुज़ारिश, अगरि तव्हां मुंहिंजे यूट्यूब चैनल ते नवां आहियो त काइंडली हिन खे सब्सक्राइब करे छॾियो। अच्छा, शुरू था कयूं। सवाल पहिरियों आहे, किताब हुबकार जे लेखक जो नालो आहे? जवाबु डॉक्टर नवाज़ अली शौक़। सवाल नंबर 2, सिंधी अदब में इश्किया दास्तान जी शुरूआति कहिड़े दौर खां थी? जवाबु सूमरन जे दौर खां। सवाल नंबर 3, कादिर बख्श बेदल कहिड़े दौर जो मशहूरु शाइर हो? जवाबु अंग्रेज़नि जे दौर जो। अच्छा, ही अंग्रेज़नि जे दौर जा कुझु ॿिया मां नाला लिखिया आहिनि। मिस्री शाह बि अंग्रेज़नि जे दौर जो हो, गुल मोहम्मद हालाई बि अंग्रेज़नि जे दौर जो, ऐं मिर्ज़ा कलीच बि अंग्रेज़नि जे दौर जो, मीर अब्दुल हुसैन सांगी बि जेका आहे सो अंग्रेज़नि जे दौर जो। ठीकु आहे, उन खां पोइ आहे सवाल नंबर जेको आहे 4। सवाल नंबर 4 में आहे, शाह जे रिसाले बाबति सभ खां पहिरीं लुग़त कहिड़े अदीब लिखी? हाणे इन जो जेको जवाबु आहे उहो भेरूमल महरचंद आॾवाणी आहे। ठीकु आहे, शाह जे रिसाले जी पहिरीं जेका लुग़त हुई भेरूमल महरचंद आॾवाणी, जेका ग़रीबुल लुग़ात जे नाले सां आहे। ठीकु आहे, इहा कॾहिं लिखियईं? 1907 में। इहो कॾहिं कॾहिं सुवाल बि ईंदो आहे त इहो कहिड़े साल में लिखियईं। ठीकु आहे, ऐं ॿी जेका शाह जे रिसाले जी लुग़त आहे उहा आहे लुग़ात लतीफ़ी। हाणे इहा लुग़ात लतीफ़ी जेका आहे मिर्ज़ा कलीच बेग जेका आहे सो इहा डिक्शनरी लिखी आहे शाह जे रिसाले जी। त ग़रीब लुग़ात ऐं लुग़ात लतीफ़ी ॿिन्ही में फ़र्क़ु ॾिसी छॾियो त उहा जेका आहे सो मिर्ज़ा कलीच बेग जी आहे। ठीकु आहे, सवाल नंबर 5 आहे, शाह साहब कहिड़े सुर में राग जी साराह कई आहे? जवाबु सुर सोरठ में। सवाल नंबर 6, किताब लताइफ़ लतीफ़ी जे लेखक जो नालो आहे? मीर अब्दुल हुसैन सांगी। अच्छा, मीर अब्दुल हुसैन सांगी खे सिंधी गज़ल जो बादशाह बि चयो वेंदो आहे। ठीकु आहे, उन खां पोइ सवाल नंबर 7, अहमद ख़ान राजपर जे सफ़रनामे जे किताब जो नालो आहे? अमेरिका जो सैर। ठीकु आहे, नोट कयो। उन खां पोइ सवाल नंबर 8, वाह वाह मलाइशा सिंगापुर नाले सफ़रनामे जो लेखक आहे? अज़ीज़ राही। उन खां पोइ आहे सवाल नंबर 9, किताब 1990 जी डायरी लिखियो आहे? कंहिं लिखियो आहे इहो किताब 1990 जी डायरी? इहो M.A. आलमाणी लिखियो आहे, M.A. आलमाणी। ठीकु आहे, अच्छा, कुझु ही डायरियूं जेके आहिनि किताब उन नोट करे छॾियो। कोट लखपत जो कैदी, इहा डायरी आहे कंहिंजी लिखियलु आहे? रसूल बख्श पलीचे जी। उन खां पोइ साहिवाल जेल जी डायरी, इहो किताब जेको आहे लिखियलु आहे शेख अयाज़ जो। ठीकु आहे, उन खां पोइ आहे सवाल नंबर 10, हफ़्तेवार अख़बार नूरुल इस्लाम जारी कई? कंहिं जारी कई? मौलवी नूर मोहम्मद निज़ामाणी। अच्छा, हिते नोट कयो त सितारा सिंध अख़बार जेका आहे, सितारा सिंध अख़बार, इहा पीर अली मोहम्मद राशिदी जेका आहे सो जारी कई। सवाल नंबर 11 आहे, माहवार रिसालो कूंज हिंदुस्तान जे कहिड़े शहर खां शाया थिए थो? जवाबु बम्बई खां। अच्छा, ऐं हीउ जेको रिसालो आहे सूखड़ी रिसालो, इहो दिल्ली खां, ऐं कूंज रिसालो जेको आहे बम्बई खां। ठीकु आहे, इहो नोट कयो। सवाल नंबर 12 आहे, उहा इबारत जेका मुनज़िम न हुजे उनखे चइबो आहे नसर। उन खां पोइ सवाल नंबर 13 आहे, ग्रामर में इल्मु बदीअ जा क़िस्म आहिनि 2। अच्छा, इल्मु बदी छाखे चइबो आहे? इल्मु बदी यानी उहो इल्मु जेको कलाम यानी कलाम खे लफ़्ज़ी ऐं मानवी लिहाज़ खां ख़ूबसूरत बणाइण जे इल्म खे जेको आहे सो इल्मु बदी चइबो आहे। ठीकु आहे, यानी लफ़्ज़ी बि ऐं मानवी बि लिहाज़ सां सुहिणो बणाइणु। हाणे हिते जेका सुहिणे बणाइण जे लाइ जेका टेक्निक्स इस्तेमालु कयूं वेंदियूं आहिनि उनखे चइबो आहे कारीगिरी, ऐं इनखे सिंधी ग्रामर में चयो वेंदो आहे सिनत। ठीकु आहे, ऐं सिनत 2 क़िस्मनि जूं हूंदियूं आहिनि, लफ़्ज़ी सिनत ऐं ॿियो मानवी सिनत, यानी इहे ई इल्मु बदी जा जेके आहिनि 2 क़िस्म थी वेंदा। ठीकु आहे, उन खां पोइ सवाल नंबर 14 आहे, अहिड़ा लफ़्ज़ जेकी सॼी ॻाल्हि खे पाण में बंदि कनि ऐं अहिड़ा शहर जिन में उन्हनि लफ़्ज़नि जो इस्तेमालु कयो वियो हुजे उनखे चइबो सनत मराअतुल नज़ीर। ठीकु आहे, सवाल नंबर 15, वूल्फ इन शीप्स क्लॉथिंग। वूल्फ इन शीप्स क्लॉथिंग मां मुराद आहे लिकल दुश्मन। सवाल नंबर 16, गेट विंड ऑफ जो मां मुराद आहे इतला मिलणु।
सवाल नंबर 17 शो द वाइट फीदर जी माना आहे बुज़दिली ॾेखारणु। सवाल नंबर 18 लेट स्लीपिंग गॉड्स लाई जो मतिलबु आहे सुतल फितना न उथारणु। ठीकु आहे। उन खां पोइ सवाल नंबर 19 आहे यादगिरियुनि ते मुश्तमिल किताब हर दिलि में भुटो धड़के थो कंहिं मरतब कयो आहे, इहो शेख अज़ीज़ कयो आहे। ठीकु आहे। सवाल नंबर 20 आहे पीला मोदी जे किताब ज़ुल्फ़ी मुंहिंजो दोस्त जो सिंधी मुतरजम आहे हुसैन बादशाह, इन जो तर्जुमो कयो अथई। ठीकु आहे। सवाल नंबर 21 आहे सकाफ़त ऐं सियाहत खाते पारां छपायल किताब द एंटीक्विटीज़ ऑफ सिंध जो लेखक आहे हेनरी काउसेंस। ठीकु आहे। सवाल नंबर 22 विलियम शेक्सपियर जे किताब शाह इलिया जो तर्जुमो कयो आहे मिर्ज़ा कलीच बेग। अच्छा, जेको ही शाह इलिया हे विलियम शेक्सपियर जा ड्रामा आहिनि किंग लियर। हाणे किंग लियर जो जेको तर्जुमो कयो मिर्ज़ा साहिबु उनखे नालो रखियईं शाह इलिया। ऐं ॿियो जेको हिन जो मशहूरु ड्रामो आहे शेक्सपियर जो रोमियो एंड जूलियट, उनजो बि तर्जुमो शाह साहिबु कयो ऐं मिर्ज़ा कलीच बेग कयो ऐं उनजो नालो रखियईं फ़ेरोज़ दिल अफ़रोज़। ठीकु आहे। सवाल नंबर 23 शाइरीअ जी हिन सिन्फ़ खे छा चइबो। हाणे हीउ ॾिसो त हिन ते घणियूं जेके आहिनि सो 5 लाइनूं आहिनि, 1 2 3 4 5, जंहिंमें 5 मिसरा हुजनि उनखे चइबो आहे मखमस। ठीकु आहे। ऐं जंहिंमें 6 मिसरा हुजनि यानी 6 लाइनूं हुजनि उनखे मसदस, ऐं जंहिंमें 3 लाइनूं यानी 3 मिसरा हुजनि उनखे मसलस चइबो आहे। ठीकु आहे। सवाल नंबर 24 आहे ही बैत शाह जे रिसाले जे कहिड़े सुर में आहे। सुर लीला चनेसर में। उन खां पोइ आहे ही बैत शाह जे रिसाले जे कहिड़े सुर में आहे, सुर पूरब में। सवाल नंबर 26 उहो 8 मिसरनि वारो नज़म जंहिंजो पहिरियों बंदि हम वज़न ऐं हम काफ़िया हुजे ऐं बाक़ी बंदनि जे 7 शुरू वारे मिसरनि में काफ़ियो हिकु जहिड़ो हुजे पर पहिरें बंद खां मुख़्तलिफ़ हुजे, ऐं रुगो पिछाड़ीअ वारे 8 मिसरे यानी काफ़िया में पहिरें बंद मुताबिक़ हुजे त अहिड़े मजमूए खे चइबो। यानी 8 मिसरनि वारो जेको बि हूंदो उनखे असां मसमन चवंदासीं। ठीकु आहे। मसमन में 8 मिसरा ऐं मसब में 7 मिसरा। ठीकु आहे। बाक़ी अॻिते जेको पोइते आहिनि असां उहे बि डिस्कस कयासीं। सवाल नंबर 27 कंहिं ॿिए शाइर जी शहर में कनि लफ़्ज़नि जी फेर फार करे पंहिंजी मर्ज़ीअ मुताबिक़ नज़म करण खे चइबो आहे तसरफ़। ठीकु आहे। कंहिं ॿिए जो शहर हुजे उन में लफ़्ज़नि जी फेर फार करे पंहिंजी मर्ज़ीअ मुताबिक़ नज़म ठाहिण खे छा चइबो, तसरफ़। ऐं हीअ तज़मीन नोट कयो, तज़मीन। हाणे तज़मीन छा चइबो आहे, यानी ॿिए जो शहर पंहिंजे शहर में कमु आणणु। ॿिए जो शहर या उन को मिसरो लाइन खणी करे पंहिंजे शहर में आणींदासीं कम में त उहा तज़मीन सॾिबी। अक़द छा चइबो आहे, अक़द। अक़द यानी जंहिं शहर में क़ुरान मजीद या हदीस या कंहिं बुज़ुर्ग जो कौल जेको जुज़ो मंज़ूम कयो वञे उहो माना खयो वञे त उनखे अक़द चइबो। ठीकु आहे। सवाल नंबर 28 सिंध जे नामियारे शाइर पीर अशरफ शाह कामारी वारे जो रिसालो कहिड़े सन में शाया थियो, 1914 में। सवाल 29 ही गज़ल कंहिंजो आहे, मोहम्मद बख्श वासिफ़ जो। सवाल नंबर 30 ही शहर कंहिंजो आहे, ॾुखियो आहे ॾाढो जीअण जेॾियूं, वटो आहे वेह जो पीअण जेॾियूं, ही इमदाद हुसैनी जो शहर आहे। ठीकु आहे। सवाल नंबर 31 आहे ॿारनि लाइ शहरी मजमूए गुल ऐं तारा जो शाइर आहे। हाणे हीअ किताबु आहे गुल ऐं तारा। ठीकु आहे। इहो कंहिंजो लिखियलु आहे, इहो अयाज़ गुल जो आहे। ठीकु आहे। उनखां पोइ सवाल नंबर 32 आदम सीलानीअ जो ही बैत कंहिंजो मिसाल आहे, इहो तजनीस मतरब जो। सवाल 33 अहिड़ा लफ़्ज़ जेकी सूरत ख़तीअ में हिकु जहिड़ा हुजनि पर पहिरियों अखर बदिलियल हुजे ऐं माना साॻी न हुजे त अहिड़ीअ तजनीस खे चइबो तजनीस ला हक़। सवाल नंबर 34 ही कंहिंजो मिसाल आहे, इहो सजा मतवाज़न जो। सवाल 35 ही कंहिंजो मिसाल आहे, सनत सयाक़तल अदाद जो। सवाल 36 उस्ताद बुखारी जे किताब कारे ककर हेठि जो मुहाग लिखियो आहे, कंहिं लिखियो आहे, इहो लिखियो आहे सोभियो ज्ञान चंदाणी। मां सुवाल ई नोट कयो। उनखां अलावा उस्ताद बुखारीअ जा किताब आहिनि कोकण या कल्याण उस्ताद बुखारी जो आहे, ऐं हीअ सुवाल बि CSS में अची चुको आहे त कोकण या कल्याण उस्ताद बुखारी जो किताब कहिड़े इदारे छपरायो, त इहो इंस्टीट्यूट ऑफ सिंधियालॉजी छपरायो आहे। ठीकु आहे। छपरायो हुयो जेको आहे सो 80s वारे ॾहाके में। ठीकु आहे। उनखां पोइ ज़िंदगी किताब उस्ताद बुखारी जो आहे। सोचूं भुणका वाका इहो किताब बि उस्ताद बुखारी जो आहे, शाइरी जा किताब आहिनि। ठीकु आहे। 37 ते आहे ही गज़ल कहिड़े शाइर जो आहे, लॻाए आई तूं परफ्यूम क़ीमती लेकिन जे गुल तो आंदा उन्हनि जी सुगंध वई ढकिजी।
सुगंध यानी ख़ुशबू, जेके उन गुल जेके तूं खणी आयो उन जी जेका ख़ुशबू मटिजी वई उन तुंहिंजी परफ्यूम जे करे, ठीकु आहे। इहो तनवीर अब्बासीअ जो आहे, ठीकु आहे। उन खां पोइ 38 ते आहे ॾुखंदो ॾूर थिए। ॾुखंदो ॾूर थिए जो लेखक आहे अब्दुल क़यूम साहिबु। 39 ते आहे कलाम सादिक कंहिंजी शाइरीअ जो किताबु आहे, फ़क़ीर मोहम्मद सादिक जो। सवाल नंबर 40 किताबु फ़रियाद आगा कंहिंजी शाइरीअ जो किताबु आहे, सूफ़ी आगा जो। सवाल 41 अफ़साननि जे मजमूए नाज़ान जे लेखक जो नालो आहे ग़ुलाम नबी काज़ी। सवाल 42 किताबु शेरो मयसूर जो मुतरजम आहे सैयद गुल मोहम्मद शाह रिज़वी। सवाल 43 ही बैत शाह जे रिसाले जे कहिड़े सुर में आहे? अच्छा सॉरी, हीउ जेको शाह जो रिसालो आहे शेर आहे, इहो आहे सुर रिप में, ठीकु आहे। हाणे हीउ रिप आहे, सुर मां मुख़्तलिफ़ वीडियोज़ में सुर रप पढ़ियो आहे, पर रिप आहे। रिप जी माना आहे ॻरी आफ़त। ऐं हिन सुर में शाह साहिबु जेको आहे फ़िराक ऐं फोड़ाई जो ज़िक्र कयो आहे, फ़िराक जुदाई जो। ऐं इन में इहो चयो अथनि त विछोड़ो जेको आहे आशिक़नि लाइ ॻरी आफ़त हूंदो आहे, ठीकु आहे। उन खां पोइ सवाल नंबर 44 ही बैत शाह जे रिसाले जे कहिड़े सुर में आहे? जवाबु सुर कोहारी में, ठीकु आहे। हे जेको शेर आहे कोहारी लफ़्ज़ जी माना आहे कोह वारी या जबल वारी। ऐं हिन सुर कोहारी में ससूईअ जा सूर जेके हुनखे जबलनि में पेश ईंदड़ मुश्किलातूं आयूं आहिनि उनखे शाह साहिबु डिस्कस कयो आहे, ज़िक्र कयो आहे। उनखे अलावा जेको आहे ससूई पुनू जो जेको किसो आहे उहो शाह साहिबु 5 सुरनि में जेको आहे सो बयानु कयो आहे, ठीकु आहे। कहिड़ा कहिड़ा 5 सुर? उहे हीअ सुर ससूई, सुर देसी, सुर कोहारी, सुर माज़ूरी, सुर हुसैनी। 5 सुरनि में ससूई पुनू जो किसो शाह साहिबु बयानु कयो आहे। सवाल नंबर 45 मशहूरु शाइर तनवीर अब्बासी कॾहिं लाॾाणो कयो? 1999 में। तनवीर अब्बासी जो असुलु नालो नूर नबी। 25 डिसंबर 1999 ते वफ़ात थी इस्लामाबाद में, ऐं हीअ दफ़न बि उते ई इस्लामाबाद में थियल आहिनि, ठीकु आहे। उनखां अलावा तनवीर अब्बासी हिकिड़ी वसियत कई त जॾहिं मां गुज़ारे वञा त मुंहिंजो जेको बॉडी आहे, लाश आहे, उहो मेडिकल जे शागिर्दनि खे तजुर्बनि जे लाइ ॾिजो, जंहिं ते इन वसियत ते अमल न थी सघियो। इन खां अलावा हिकिड़ी ॿी वसियत कई त मुंहिंजूं जेके अखियूं आहिनि उहे डोनेट कयूं वञनि, ऐं उनजी इन ॿी वसियत ते अमल कयो वियो। ऐं हुनजी अखियूं जेके आहिनि सो हिकु छोकिरी खे हिकिड़ी अखि विधी वई ऐं ॿिए हिकिड़े छोकिरे खे, यानी 2 माण्हुनि खे तनवीर अब्बासी जूं अखियूं जेके आहिनि सो उहे ॾिनियूं वयूं ऐं उन्हनि खे जेको आहे सो नज़र उन्हनि छोकिरे ऐं छोकिरी जी जेका आहे सो बहाल थी। सवाल नंबर 46 सिंधीअ में हातम ताईअ जो किसो पहिरीं कहिड़े सन में छपियो? 1992 में। सवाल 47 मुफ़ीदुल तालिबैन नाले दर्सी किताबु उद्धाराम लिखियो, इहो कहिड़े सन में छपियो? इन जो जवाबु आहे 1861। अच्छा हीउ नोट कयो, दर्सी किताबु हिकिड़ो आहे बाबनामो, 1853 में जेको आहे सो इहो छपियो। ॿुधायो त इहो कंहिं लिखियो? मां वीडियोज़ में इहो ॿुधाए चुको आहियां, इहो तव्हां कमेंट्स में मूंखे ॿुधाइजो। सवाल नंबर 48 किताबु विकियो ॾातार जे लेखक जो नालो आहे आख़ूंद अब्दुल रहीम वफ़ा। सवाल नंबर 49 आहे इब्तिदाई दर्सी किताबु सिंधी पंजों जे लेखक जो नालो आहे कोड़ोमल। सवाल नंबर 50 आहे अफ़साननि जे मजमूए बिलू दादा जो लेखक आहे अयाज़ कादरी। अच्छा अयाज़ कादरी ही हिकिड़ी मैक्सम गोरकी जी आतम कहाणी, इन जो तर्जुमो बि अयाज़ कादरी कयो आहे। मैक्सम गोरकी केरु हुयो? रूसी अदीब हुयो, रूस जो, ठीकु आहे। त हीअ 50 MCQs असांजा थी चुका आहिनि, ऐं 50 जेके बक़ाया आहिनि उहे असां नेक्स्ट पार्ट में जेका आहे सो उहे डिस्कस कयूं था। थैंक यू सो मच फॉर वॉचिंग दिस वीडियो। अल्लाह हाफ़िज़।